भाई लोग आज हम बात करे बनी विजय चौहान के बारे में। विजय चौहान के जौन है गाना आइल हो छपरा सिवान, ई गाना बहुत बढ़िया गाना बा। नहीं कहलो सुन ले तो जाके सुन लिह लो, ठीक बा। हमरा तो अब लागत है कि विजय चौहान पूरा फॉर्म में आ गइल बारन, कैसे गाना एक से एक निकाल तारन। एगो हई गाना निकले रहन कि एक एगो दिल बा सीने के भीतरिया, देखबे कैलो हलो कितना बवाल मचले रहा, साफ हुरदूम कर दिल रहा गाना। इहो गाना हमरा लागता कि हुरदूमे करी एकदम बवाल मचाई, कैसे कि गाना बहुत बढ़िया बा। आ जइबा लो सुनबा लो फटाक से रील्स बनइबा लो, कैसे कि गाना बहुत बढ़िया मर्दबा। जाके एक बार सुना लो, ओकरा बाद पता चली कि हाँ विजय चौहान का गाना अब गावतारन। आ एक और बात बा, विजय चौहान साफ सुथरा गाना गायलन, गंदगी वाला ना गाना गायलन, तू लो जानता रहो। तो जाके सुनो लो भाई लोग। अब विजय चौहान के गाना के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए लो, शेयर वेयर करिए लो कि गाना ज़्यादा चलो, कैसे कि गाना बहुत बढ़िया गाना बा। हम एक हला ना दू हला गाना सुननी है, हमरा बहुत अच्छा लागल। वैसे सोचनी कि तारा लोग इनके बीच में शेयर करी अपन बात। तो तारा लोग इनके अगर अच्छा लागल है तो लाइक सब्सक्राइब कर दिया लो। तो चलो लो अगले वीडियो में मिलल जाई, तब तक के लिए गुड बाय।